दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे गम्बजहरायै नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे अश्वग्रीवाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे उदराय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे उत्कटाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे महावीराय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे मन्त्रिणे नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे मङ्गलसुराय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे प्रथमाध्याय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे प्रथमाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे ज्ञाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे हृदये नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे ॐ विश्वनेत्रे नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे वागपदये नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे शृङ्गारिणे नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे श्रितवत्सलाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे शिवप्रियाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे शीघ्रकारिण्ये नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे शाश्वताय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे बलाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे मालूत्थिताय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे भावात्माजाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे पुराणपुरुषाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे विष्णवे नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे ॐ पुष्कलोषिप्तवारिणे नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे अग्रगण्याय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे पूजाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे गामिने नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे हृदये नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे गरुडभाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे शर्वाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे सर्वोत्सवाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे सर्वगत्रे नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे सर्वनेत्रे नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे सर्वसिद्धिप्रदाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे सिद्धये नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे पञ्चहस्ताय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे पार्वतीनन्दनाय नमः दुर्वाङ्कुरान्नर्चयामहे